खेसारी लाल यादव के ऊपर में एगो गाना से हम शुरुआत करे चाहते नहीं, जौन उनकर प्रॉब्लम चलता 2 मिनट के बाद 2 लाइन गायम तनी सुन ली लोग। जिंदगी में टेंशन छा गइल बा, आ कोर्ट के डंटा ठेला गइल बा। फ्रेंड्स, खेसारी लाल यादव के लागता विवाद से जन्म जन्म के नाता बा। एक बार कोनो हीरोइन से कुंडली देखा लेवे के चाहिए। अरे भाई, काजल राघवानी से अक्षरा सिंह बड़ी, ओकर बाद में यामिनी सिंह, ये बढ़िया ज्योतिषी है लो। बंद कमरा में अपन कुंडली देखवा ला भाई। काहे के पवन सिंह में बहुत हीरोइन के देखौले बार अपन कुंडली। यही के चलते वो हमेशा ऊपर रहेलन और रूम के बाहर ना। भाई, खेसारी लाल यादव का प्रॉब्लम लागता कोरोना वायरस के तरह कि जो एक बार आवता तो फिर एक बार जाता आवता तो ये बार बार होता। तो खेसारी लाल यादव के एकरा से शिक्षा लेवे के चाहिए। अच्छा, हमको सिखा रिया है। कुछ दिन से ही प्रॉब्लम चलता ग्लोबल म्यूजिक जंक्शन और खेसारी लाल यादव के बीच में। फ्रेंड्स, बहुत सारे क्रिटिक्स 12 संजोन अपन अपन मत देला सा, जेमें बीआईबी विजेंद्र सिंह में फिलहाल काफ़ी चर्चा में बारन। एक कारण यही बा कि खेसारी लाल यादव के टीम के ऊपर में डायरेक्टली वो आरोप लगैलन कि वो घूस खा के, पैसा खा के खेसारी लाल यादव के फंसा दिले बारन। एकर जवाब में खेसारी लाल यादव लाइव आइल बारन और लाइव आके कहले बारन कि ना, हमार टीम के लोग बदनाम करता, हमार टीम में ऐसा कोनो काम केहू नइखे कइले। तो चलो ठीक बा भाई, तारा टीम में केहू ऐसा काम नहीं के कइले। तो खेसारी लाल यादव तनी ई बतावा कि जोन एग्रीमेंट भइल रहे उका आंख बंद करके साइन कइले रहे ओकरा ऊपर में। तार जोन मैनेजर रहलन विवेक सिंह, पढ़ के ना बतैलन। अखिलेश कश्यप दिन रात चपकल रहेलन छिपकली के तरह, तो ऊ ना पढ़ले रहलन, तो तू आंख बंद करके साइन कर देला। एक इंटरव्यू में बोलला कि हमनी भोजपुरी स्टार में बहुत कम लिखल पढ़ल लिखल आदमी बा, तो जेकरा वजह से हमरा से गलती हो गई। हमरा कोनो 5 करोड़ रुपया नहीं मिलल। जब 5 करोड़ रुपया नहीं मिलल तो ये बात कोर्ट में बतावा। हो सके बा कि कोर्ट जौन तारा के सजा सुनैले बा कम हो जाए। तो झूठ बोले के एगो सीमा होकेले। खेसारी लाल यादव जी, तहार फैन हमहू बानी, भोजपुरी के तमाम श्रोता बारा सन जौन तहारा के सुनेला सन, लेकिन इस तरह के बात कहल और कइल कि ना हमरा के फंसा देवल गइल बा, तो केंगा फंसावल गइल बा इहो तनी बतावे के चाहिए क्लियर हिसाब से। बीआईबी विजेंद्र सिंह के बात से हम 100% सहमत बानी कि तहरा टीम के वजह से तू फसल बारा। और अभी ईगो ना दिखा के ग्लोबल म्यूजिक जंक्शन के साथ में बात कर, कॉम्प्रोमाइज करे का रास्ता पा करके निकला वहां से। केहू ना चाहेला कि तू दलदल में फंसा। जौन तहर चमचा बारस वो तहरा के फंसावे के काम करल सन, जेमें अखिलेश कश्यप भी बा, विवेक सिंह भी बा। भरोसा केहू के ऊपर में उतना ही करेगा चाहिए जितना से सबके भला होको, और खास करके तहार भला होको। तो एमे विजेंद्र सिंह के इनडायरेक्टली टारगेट कइला के कोनो काम नहीं है। और कुछ क्रिटिक्स बारा सन जो विजेंद्र सिंह के टारगेट करत रसन कि विजेंद्र सिंह के जवाब मिल गइल बा, तो जवाब उनका नहीं मिलल। वो भी खेसारी लाल यादव के भला चाह के ही ये बयान दिल रहलन। खेसारी लाल यादव के केहू टीम के तूड़े नहीं खे चाहत, और टीम में दम ही का बा। अखिलेश कश्यप के गाना हम सुने नहीं, जौन गाना लिखेला ओकर गाना हम सुनले बानी। उतना खास तो ना हो के पहले लिखले रहला। पहले भाई गधो घोड़ा के रेस में दौड़त रहला सन, लेकिन अब ना दौड़ेला सन। तो ये बोलल गलत बात बा कि टीम के कोनो गलती नहीं। जब टीम के गलती नहीं के तो खेसारी लाल यादव के खुद के गलती बा, और जेकरा के छुपावे के वजह से वो इतना तरह के बहाना बनावत रहा। तो ये बात के निपटारा के लिए हमार पर्सनल सलाह बा कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन के संग में बात करे के चाहिए, बात करके ये मामला के निपटावे के चाहिए। तो फ्रेंड्स, रुआ सभे के का राय बा कमेंट्स करके बताई। जातिवाद के समर्थन मत करी, जौन पर्सनल दिल में बात चलते एगो इंसान के नाते कमेंट्स करके बताएं। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।